हो गे तोला, एतना काबर बउछावत हस ते हा? अरे डोकरा, मैं बउछांव नहीं त का करूं बता ना। आज बोरिंग होना हे, वो टकलू के पता नहीं चल कहाँ गे हे ता। अरे लाला बेटा, धीरा धर बेटा, धीरा धर रे, डेढ़ी बेटा, जे काम ला बोले हे ना रे, वो काम ला करके रही। अरे वो सब ठीक हे गा, लेकिन मोला ये घटो कम से कम बता देतिस ना मन हा। ए फिकर झन कर लाला बेटा, फिकर झन कर, आतेच होही यार, आतेच होही। पता नहीं साले मन अपन बाई के लुगरा मन नहीं लुकाए हन, जान डारे। ओहो, तुमन कैसे करथो रे बेटा हो, एक आध दिन ना तुमन के चक्कर में मोला हार्ट अटैक आही। अरे काका, हार्ट अटैक के टेंशन झन ले, हार्ट अटैक ला मोर नाम बताबे ना, हार्ट अटैक हा पाछू दौड़त दौड़त भागी। अबे साले भड़वा नी तो, तोला मजाक सूझत हे, मजाक सूझत हे तोला। तोला इतना का हो गे काका, एकदम बउछा जात हस ते हा। बउछावंव नहीं, त अउ का करों, तेला तो बता ते हा। आज बोटिंग हरे, अउ तुमन के इंतजाम ला देखत हों, त कहीं कुछ करेच नहीं हो तुमन। हाँ, हाँ, हमन के काम ला देखबे ना काका, हमन के गोड़ाई ला धो धो के पीबे ते हा, धो धो के। हाँ, बेरा म तो घर ले तुमन ये जगह आवत हरे लइका हो, अउ काम बुता हो गे कहिथो। हाँ, बेरा म आए हन, तेला झन देख ना काका, तोरे काम म माते रहेन, तोरे काम म। हव काका, आ ना, बइठ के बात करबो। बइठना उठना बिल्कुल नहीं हे। तोर बाबू के दाई रे साले काका, बइठे बर नहीं देथस त थोड़ी बनही। बइठिया, बइठिया तुमन ह, लेकिन अभी बइठे ला तो नहीं दों, अभी जावा चुपचाप तुमन काम बुता ला करा, मोर माँ बता देथों। बइठे ला नहीं देथस ना तैं हा, अब देख सरपंच चुनाव ला चार चार ले हारबे तैं हा, चार चार ले। ए डमचुल बेटा, ये पुत्तर सारा के मुंह ले संभाल के बात करे, वो कहि दे दिस त आज मैं मर्डर घलो कर दूं, मर्डर। अबे चुप बे, चुप बे। आज काका के दिमाग हा गोबर चरे बर गे हे बेटा, गोबर चरे बर गे हे। चुप, चुप। तुमन दूनों कोई अइसे करो, अंदर में दू पेटी संतरा के हवय, ओला जावा पहले पूरा गांव भर में बांट दो। ये सारा काका ला कोन सरपंच के टिकट दे दिस रे? संतरा ला बांटबे त तोला कोनो वोट दिही? डेमचुल, देख तो कइसे कहाथे रे बेटा, वो देख तो। बने तो कहाथे काका, संतरा अंगूर ला बांटबे त तोला कोन वोट दिही? नीपोर। मारब ना एक के फट। अरे मोर बाप हो, मैं संतरा अंगूर खाए वाला के बात नहीं करत हों रे, डोकरा मन पीटे ना, ओकर बात करत हों। त अइसे बोल ना काका, अइसे बोल, जेमा हमन ला पूरा तरीका से समझ में आ जाए। अभी तो समझ में आ गे ना, जावा बेटा हो, जावा, जावा, जम्मो कोई ला बांट दूहू। हाँ काका, वो ह तो समझ में आ गे गा, वो ह तो रही छोकरा पिला मन बर, अउ माई लोगिन मन ह वोट डाले बर गाड़ी कहत रहिसे, ओला कइसे करबो? अरे, अइहे तो मौका हे रे, अइहे तो मौका हे, ककरो पिकअप उकअप ला बुकिंग कर लेवा। जब माई लोगिन ला भाई लेवा, त जावा ना बेटा हो, जावा, जावा जल्दी जावा। चल बेटा टकलू, चल, चल, काका कति ले आज्ञा मिल गे, चल। भइगे लाला, बस, बस, थोकन आराम कर ले। वा दे डेमचुल बेटा, टकलू बेटा, पूरा काम काज के भार ला अपन ऊपर ले लिस। हाँ, कहे बर तो बने कहत हस, लेकिन जब तक मैं नहीं जीतहूँ, तब तक जी ह तो तड़फिर तड़फिर करत रही ना। त फेर अपन मइया धराते हन। ले जा तो रात लिमाऊ पानी ला लेके जा। ये डेमचुल भाई, मैं एक बात बोलंव तोला, गुस्साबे उस्साबे थोरी ते हा? बोल ना, बोल ना टकलू, मैं काबर गुस्साहूँ तोर बात ला यार। मैं ये कहत रहेंव डेमचुल भाई, हमन एतना कन गन्ना रस ला धरे हन, एमा के चार चार पौवा गायब हो जाही त कोन जानही? सारा कुत्ता नी तो। माफ कर दे डेमचुल भाई, माफ कर दे, आन दारी ले इतना नहीं बोलों। अरे तोला ओकर बर गारी नी देत हों बे, ए आइडिया तोर दिमाग म पहिली ले काबर नी आइस कहत हों। मतलब कि तैं सही बोलत हस डेमचुल भाई, चार चार ठा ला गायब करबो दुनों म के। अबे हाँ, चार चार ठी नहीं, पाँच पाँच ठी ला गायब करबो, पाँच पाँच ठी। अउ कहूँ गाँव वाला बर कम पड़ जाही त फेर कइसे करबो? अउ काका ह हमन ला गिन के दिए हे। अरे ये गाँव वाला बर कम पड़ जाही त काका ला जाके कही ना बे। काका ला जाके कही त काका ह हमन ला नइ कही फेर। बाद में काका ह अपन दाई धराय ना, हमला का करना हे? अरे आ ना गो, जल्दी आ। कस रे, एहा कइसना मधुरस के डब्बा हरे रे? मधुरस नो हे काका, मधुरस नो हे, मउहा के हरे, मउहा के। अउ चुपचाप एक ठन निकाल अउ चुप्पे घर में घुसर अपन। मधुरस नो हे, त तेहा मधुरस ले ले, मधुरस ले ले कहिके काबर कहत हस रे बेटा, मोला समझ में नइ आथे। तोला लेहे से मतलब हे ना सारा काका, नहीं तो ले चुपचाप रेंग ए जगह ले। हाँ, हाँ, ये दे, पा गेंव, पा गेंव बेटा हो, पा गेंव, पा गेंव मैं, हाँ। देख नहीं, जब तक टेंड़गा से बात नइ करबे, तब तक समझे नइ आ सारा मन ला। भइगे, भइगे रे काका, फेर गाँवे ला छोड़ के झन भाग जाही, भइगे, भइगे। अरे देख ना यार डेमचुल भाई, साफ साफ दिखत हे, वो मन बर जुगाड़ लेके आए हन तेन हा, ओकर आँखी नइ दिखत हे, सारा भड़वा के। होथे रे होथे, बुढ़त काल में होथे बेटा, बुढ़त काल में होथे, तहूँ बुढ़ा जाबे ना, त तोरो अइसने होही। मोर बुढ़त काल आए के पहिली तोर मर्डर करके मैं जेल नइ चल दे रहूँ। मारब ना एक मैं का तोर बिगाड़े हँव बे, त मोर मर्डर करके त जेल जाबे? काही नइ बिगाड़े यार, लेकिन तोर मर्डर करके मैं जेल जाहूँ त उहाँ फोकट के खाए ला नइ मिलही। मोर बुढ़त काल हा वइसने कट जाही। तोर मौसी के चेंच भाजी हे साले, नइ तो। ए जगह लुको देथन ना यार। अबे धीरे गोठिया धीरे, दीवाल के घलो कान होथे बेटा, दीवाल के घलो कान होथे। दीवाल के तो नइ कहे रहँव बेटा हो, लेकिन मोर कान जरूर हे। कोन अस बे, त चुपचाप आघू डहर आ कहि दियो ना। नहीं, नहीं, मैं तुँहर आघू डहर नइ आँव, तुई मन एती घूमो, एती घूमो तुई मन। अगर अपन दाई के दूध पियत न रे सारा, त आघू कोती आके बता तेहा। ले बेटा, आ तो गेंव मैं हा, अब बता कोन अपन दाई के दूध नइ पिये, कोन पिये तेला, अब बता ना बे। तेहा बुरा काबर मानथस कका, तहूँ अपन दाई के दूध पिये हस, महूँ अपन दाई के दूध पिये हँव। तोर ताकत मोले थोकिन के जादा हे, मोर थोकिन के कम हे। त अई बात ला तैं सोझ बाय नइ बोल सकस बे, ककरो दाई महतारी ला गिने के का फायदा, तेला तो बता तेहा। काबर झूठ बोलथस कका, हमन तोला कहाँ बके हन यार, हमन तो खाली कहे हन त अपन दाई के दूध पियत हस कहिके, हम बके थोरी हन। हाँ, हाँ, ठीक हे, ठीक हे। एक बात बतावा तुम लोग, एतना कन दारू ला धर के गली गली म काबर किंदरत हो? ये दारू ला तोर घर में रख के तोला फंसवाबो कहिके सोचे हँव, 8-10 साल बर जेल हो जाही तोला, त मजा आ जाही कहत हँव। मोला पता रहिसे, मोला पता रहिसे रे साले हो, तुमन मोला फंसवाहा कहिके जाने, मोला पता रहिसे, तेकर ले मैं तुमन के पीछा करत हँव। यार, कइसे बात करथस काका, तहूँ एकदम लइका बुद्धि। एला सरपंच चुनाव के वजह से बतावत हे का, सरपंच चुनाव के वजह से। सरपंच चुनाव वाला ये, त एमा तो मोरो होही नहीं। तोला 18 साल हो गे काका? हट बे साले, कइसे बात करथस बे? आधार कार्ड ला मांग न, त तो पता चलही। अरे चोदू नंदन घासीदास, धर कटोरा बासी मांग गधा हो, मैं तुमन ले कतको के बड़े हरों रे। मतलब कि ये तोला 18 साल ले जादा हो गे हे, नहीं काका? अरे हाँ, मोला 18 साल ले बहुत जादा हो गे हे, बहुते। ले ना काका, ले, कामा के लेबे तेला देख ले, अउ ओई मा के एक ठन निकाल ले। लेकिन एक बात बस अउ बता दे काका, ते वोट काला देथस? अब देख बेटा, खाना तो सब कोई के ला चाही, लेकिन वोट ना मैं नइ दँव, एला आने कोई ला दूहूँ। त अपन मुख ला टार सारा ए जगह ले, त वोट आने कोई ला देबे, अउ तैं दारू गांजा ला हमी मन के पीबे। होशियार चन, जा, जेला वोट देबे ना, तेकरो से दारू मुर्गा मांग लेबे, जा, जा। नहीं रे, मैं मजाक करत रहेंव रे, मजाक करत रहेंव, मैं वोट लालेच ला दूहूँ। जा, जा, जब लाला जीत जाही ना, ओकर बाद में तोला हमन दारू मुर्गा देबो। चल निकल अभी पहली फुर्सत में। तुमन मोला दारू नइ देथव न रे, मैं तुमन ला सराप देथंव, तुमन नइ जीतव सरपंच चुनाव ला। ए दूर रे साले नंगरा, तोर सही सराप ला मैं रोज मुतू कर देथंव। ए डेमचुल भाई, जल्दी चल, नहीं तेकर मुंह में मैं छिड़क दूँ। चल, चल। तैयार हो? हाँ, हाँ, हमन के उमर 18 साल होई, तभे ले हमन तैयार हो गे रहेन वोट डाले बर। अरे, मैं वइसनहा नहीं कहत हँव वो, मैं कहत हँव, अभी तुमन वोट डाले जाए बर तैयार हो ना? नहीं, नहीं, अभी हमन वोट डाले जाए बर थोड़ी तैयार होए हन, अभी तो हमन अपन अपन बर डौका खोजे जाथन ना। कइसे बात करथस ओ तैं, हाँ? जब बात करथे करत हे, नहीं दिखत हे तोर आँखी हा? हमन का चीज बर तैयार होके जगह खड़ा होए हन तेन हा? बार बार एक ठा सवाल ला पूछ डारत हस। दिखत हे वो, दिखत हे, दिखत हे, का चीज बर तैयार होए हे तेन हा? लेकिन तुम मोला डेमचुल बेटा लेगत हे, धन कोन लेगत हे, तेला नहीं जानत हो, वही ला पूछना रहिस हे। कइसे डेमचुल बेटा लेगही, त नाश्ता पानी ला तेहा अपन कति ले करवाबे का? नहीं, नहीं, कभू तुमन डेमचुल बेटा के साथ में जात होहू ना, त महू जाहूँ कहिके कहत हों, महू वोट दूहूँ ना तेकर खातिर। अइसा बात हे, जाथन, जाथन, डेमचुल बेटा हमन ला लेगत हे, जाथन हमन हा। हाँ दाई, बात अइसने बात रहिस हे। फेर तैं एन बेन बोले हमन ला, हमन तोला डोकरी ढाकरी दिखत हन। माफ कर दे, माफ कर दे आंटी, माफ कर दे। तैं ना ज्यादा अंग्रेज के औलाद झन बन ना, मैं बता देथंव, आंटी सांटी कहिबे तोर अंटा बंटा निकाल देबो। आंटी कहत हंव तभो नहीं बनत हे, दाई कहत हंव तभो नहीं बनत हे। सेटिंग। रह रे रोगहा, रह तैं तोर खटिया। डेमचुल बेटा घलो आ गे। बने तुमन तैयार हो गे हो ना जाए बर? हमन तो तैयार हन गा भाई, लेकिन गाड़ी कहाँ हे? गाड़ी तो दिखते नहीं हे हमन ला। गाड़ी के टेंशन तुमन झन लेवा, गाड़ी ह 5 मिनट में आत होही। तुमन ला गुड़ाखू, नाश्ता फास्ता जे चीज करना हे 5 मिनट के अंदर में कर डारा, ओकर बाद में बीच में गाड़ी रोका नहीं है ना, नहीं तो नहीं रुके। तहूँ ओती के टेंशन झन ले बेटा, ओती के टेंशन झन ले। अब कोई ला गुड़ाखू उड़ाखू बर नहीं रुकना हे। या टोरी हो, कोई ला मुतू मातू लागत होही, जावा कर पुराना के आ जावा। नी लागत हे, नी लागत हे। या दे, नी लागत हे कहिके तो कहत हे, बस तैं अपन गाड़ी ला लेके आ, हमन ला बैठार अउ लेके चल। वोट ला काला दुहू, तेन तो तुमन अच्छा तरीका से याद तो होबेच करही नहीं। हाँ, हाँ, याद हे, याद हे। वो तितली छाप के फिर वोट ला देना हे ना। अपन दाई के दुल्हा ला देबे काकी तैं, हाँ? अब तितली छाप ला नहीं देना हे, कटोरा छाप ला देना हे, कटोरा छाप ला। अरे, भारी मिस्टेक हो गइस हे बेटा, भारी मिस्टेक हो गइस हे, बन गे बता दिया था। देखा तुमन हा पहिली ला बने याद करके रख ले रहो, कटोरा छाप ला वोट देना हे, कटोरा छाप ला। अरे, अरे, ये ग भुला गन तेकर मतलब बार बार नहीं भुलान बेटा, बार बार नहीं भुलान, तैं फिकर झन कर, कटोरा छाप ला वोट देबो, कटोरा छाप ला। लेवा चला ता, वो दे गाड़ी आ गे, चला गाड़ी में बैठा तुमन जल्दी। चला कोई, चला, चला, वो दे गाड़ी आ गे। खेत मा नांगर जोतही नांगर। ए, तैं मेर आके काबर भूंकत हवस? भूंकत नहीं हो साहब, भूंकत नहीं हो। कई जने गलत रास्ता में चल दिए हे ना, ओला सही रास्ता में लाने के प्रयास करत हो। ये मेर ले चुपचाप निकल जाते हैं, नहीं तो फिर ना अशांति फैला के जुर्म में तोला अभी के अभी अंदर करवा दूं मैं, हाँ। मैं तो ये जगह ले चुपचाप निकल जाहूं सर, लेकिन खाए के बाद में जे दोगलाई करे हे, तिकर दाई के बारात में जाओ। ये रोगहा गतर के ला अगर मैं वोट नहीं दूहूं, त सुना सुना के मोला मार डारही। तेकर ले अच्छा चुपेचाप मैं वोट दे देथंव, ये घर नहीं सही। अरे चला, चला, आप मन वोट देवा ना, आप मन नीचे मुड़ी ला करके का। हाँ, हाँ, डाल डारे हूँ, डाल डारे हूँ। हाँ, लेवा, ठीक हे, अगला आदमी ला आए के मौका देवा। आवा तुमन एती आवा। ए डेमचुल बेटा, बने इंतजाम उंतजाम करे हस रे बेटा, तैं हा मोर जी धक धक करत हे रे। ओती के फिकर झन कर कका, तैं खाली ना जश्न मना के तैयारी कर, जश्न मना के। डाल डारे वो, डाल डारे मैं हा। डाल डारा ना, अब आवा, आवा, तुहू मन आगे बढ़ जावा। या फोकट के कुकरी मुर्गा खाए ते अपन दाई घर आए। ये दादा, ये रोगहा ह जे झिन आथे ते झिन अइसने कहा जाथे, मतलब कि एला वोट नहीं डालहां, कभू जान डारही ते तो भारी बखानही मोला। डाल डोकरी डाल, एच ला वोट डाल। आप मन के वोट डल गे? हाँ, हाँ, डल गे, गे, डल गे। चला, चला, अब तुमन दुई झन बस बाँचो, तुमन वोट डाल लेवा, त हमू मन के काम कंप्लीट हो जाही। अरे, बहुत बड़े प्रॉब्लम जात हे, वोट डाले बर तो आ गे हूँ, लेकिन काला वोट डालों? ए, डाल ना काका, वोट डाल दे। ठीक है, ठीक है। अरे बाबू, ले चल, जल्दी जल्दी वोट ला डाल, डाल जल्दी वोट डाल। मैं वोट डाल डारे हूँ, बने संभाल के रखबे ना वोटिंग डब्बा ला।